जब सेल्फी लेबे के कहानी कले हनी नाये राजानी किसे बड़ी बहुचट बानिए बलमुआ मोबाइल चलावे न जावे ठीक से। जब सेल्फी लेबे के कहानी कले हनी नाये राजानी किसे बड़ी बहुचट बानिए बलम जी मोबाइल चलावे न जावे ठीक से। कान खोल के सुन ली अब की करब ना कि देरी यार देरी बलम एगो रील बना देना बलम एगो रील बना लेना जलवा धारे के बेरिया बलम एगो रील बना लेना जलवा धारे के बेरिया। चालू के कैमरा पिया ब्यूटी प्लस वाला पूरा सूट करी हो बंदा करी है के तनहाला। चालू के कैमरा पिया ब्यूटी प्लस वाला पूरा सूट करी हो बंदा करी है के तनहाला। बलम एगो रील बना लेना बलम एगो रील बना लेना जलवा धारे के बेरिया बलम एगो रील बना लेना जलवा धारे के बेरिया। बोलबम के गीत से टकली हाथे सारी गे रही चिन्हासी एगो बाबा के दुआरी के। बोलबम के भजन से टकली हाथे सारी के रही चिन्हासी अजित बाबा के दुआरी के। केहू बीच में आवे लागी वीडियो के बेरिया बेरिया बलम एगो रील बना लेना बलम एगो रील बना लेना जलवा धारे के बेरिया बलम एगो रील बना लेना जलवा